बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बेसिक मैथमेटिक्स के कोर्स जे क्लास नंबर 35 में तव्हां सभिनी खे भलीकार। हिन वीडियो के अंदर असीं ॿ टॉपिक पढ़ंदासीं। पहिरियों टॉपिक त मूं बोर्ड ते भी लिखियो आहे त कन्वर्ट परसेंटेज इनटू कॉमन फ्रैक्शन एंड डेसिमल फ्रैक्शन। यानी असांखे परसेंटेज मिलियल आहे, उनखे असां कॉमन फ्रैक्शन में तब्दील कंदासीं, उन खां पोइ डेसिमल फ्रैक्शन में तब्दील कंदासीं। हिन वीडियो के अंदर ॿियो जेको टॉपिक आहे उहो इहो आहे त असांखे डेसिमल फ्रैक्शन मिलंदो, उनखे कॉमन फ्रैक्शन में तब्दील कंदासीं ऐं उनखे वरी परसेंटेज में तब्दील कंदासीं। यानी ॿई इहे कंसेप्ट्स आहिनि जेके हिन वीडियो के अंदर असां डिस्कस कंदासीं। हाणे असांखे पहिरियों अंगु जेको मिलियो उहो आहे 15%। हाणे 15% खे पहिरियों असांखे कहिड़ो टिक लॻाइणो आहे त असांखे हिनखे कॉमन फ्रैक्शन में तब्दील करिणो आहे। हाणे कॉमन फ्रैक्शन में कीअं तब्दील करिणो आहे, यानी 15%, यानी पर माना अपान, सेंट मीन्स 100। हाँ 15/100 ते लिखियोसीं, यानी असो कॉमन फ्रैक्शन में तब्दील थी वियो। हाँ असां ॾिसंदासीं हे अॻिते रिड्यूस भी थे तो, पर रिड्यूस थियण खां अॻु में मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाईंदुमि, उहा इहा त असां सिखी आया आहियूं त जॾहिं बि कंहिं अंग सां 100 वंड थिए, ठीकु आहे, ऐं हर अंग जे अॻियां हिकिड़ी .0 अंडरस्टूड हूंदी आहे। यानी 100 जॾहिं वंड थींदो आहे त असां छा कंदा आहियूं, पॉइंट्स खे पोइ ते कंदा आहियूं। घणा दफ़ा, ओतिरा दफ़ा जेतिरा असांखे 0 मिलिया आहिनि। वरी असां जॾहिं ज़रब कंदा आहियूं 100 सां त पॉइंट खे, यानी हिते जेका असांखे पॉइंट मिली आहे उनखे असां अॻिते कंदा आहियूं। यानी इहे ॿ कॉन्सेप्ट्स मां तव्हांखे पहिरियों बि ॿुधाए चुको आहियां। हाणे उहो कॉन्सेप्ट असांखे हिते कमु अचण वारो आहे। उहो कीअं, यानी हिन अंग जे अॻियां अगरि पॉइंट आहे, हाणे हिते हिन सां वंड छा थियल आहे, 100 में घणियूं ॿुड़ियूं आहिनि, 2। यानी घणा दफ़ा पॉइंट खे मां पोइ हिते कंदुमि, 2 दफ़ा। यानी हिकु अंगु हे आहे, वरी ॿियो अंगु हे आहे, यानी 2 दफ़ा पॉइंट खे पोइ हिते कयां थो त .15 जवाब थो अचे। 0 असां अॻियां रखंदासीं जेको असांजो अंडरस्टूड आहे। हाणे परसेंटेज में असां अगरि रिड्यूस कयूं आहे, लेट सपोज़ त अगरि असां हिनखे रिड्यूस कयूं था 15/100, छो त हे असांखे कॉमन फ्रैक्शन में मिलियो आहे। इनखे डेसिमल में पोइ था कयूं, पहिरियों रिड्यूस था कयूं। 53 15, 52 10 0, यानी 20 3/20 जवाबु आयो। हाणे हिन 3/20 खे पॉइंटनि में तब्दील करिणो आहे, त अन असां 3/20 खे कीअं पॉइंटनि में तब्दील कंदासीं, 20 ॿाहिरि रखंदासीं, 3 अंदरि। हाणे ॾिसो पॉइंट जे 0 त असां छा लिखंदासीं हिन जो, 21 20, छो त ॾिसो जॾहिं 20 कंदासीं त 40 थींदा, इन करे 21 20 कट कंदासीं, छा बचंदो 10। हाणे अॻिते असांजो जॾहिं पॉइंट ॾिनल आहे ऐं हिते 10 बचा आहिनि त पॉइंट ॾियण खां पोइ असां 0 ॾेई सघूं था, यानी 25/100। यानी हिते जेका मां 0 ॾिनमि उहो इन करे ॾिनमि त अॻ में पॉइंट ॾेई करे असां 0 ॾिनो आहे। वरी असां हेठि लाइ आयासीं त असांखे अञा हिकिड़े 0 जी ज़रूरत पवे पई, छो त असांखे पॉइंटनि में मिलियल आहे न हिसाबु। यानी असां ॿियो 0 बि ॾिनोसीं, उन खां पोइ 5 दफ़ा 20 जी टेबल 100 ते वई त 0.15 असांखे जवाबु आयो, जेको मां तव्हांखे हिते ई कढी ॾेखारियो। हाणे असां जॾहिं 15% खे हल कयोसीं ॿिन्ही तरीक़नि सां, हाणे असां ॾिसंदासीं 75% खे। हाणे 75% जो मतिलबु छा आहे, 75 खे पहिरियों असांखे छा में तब्दील करिणो आहे, कॉमन फ्रैक्शन में, यानी 75/100। हाणे कॉमन में थी वियो। हाणे कॉमन में थी वियो त यानी असांखे 75/100, यानी 100 हुन सां वंड थियल आहे, हिते पॉइंट 0 अंडरस्टूड आहे, यानी 2 0 हिन सां वंड थियल आहिनि त असां हिनखे 2 दफ़ा पोइ हिते कंदासीं। यानी छा जवाबु आयो, .75 अॻियां 0 हुनजो अंडरस्टूड आहे, हे हिन जो जवाबु आहे। यानी हाणे असां सम्झी वियासीं त जॾहिं असांखे कोई अंग परसेंट में मिले थो, उनखे कॉमन फ्रैक्शन में कीअं तब्दील करिणो आहे, उनखे जेको आहे डेसिमल में कीअं तब्दील करिणो आहे। सो हे असां सिखियोसीं त कन्वर्ट परसेंटेज इनटू कॉमन फ्रैक्शन एंड डेसिमल फ्रैक्शन। हाणे हलूं था नेक्स्ट टॉपिक जे तरफ़, जिते असांखे डेसिमल फ्रैक्शन मिलंदो, उनखे असांखे पहिरियों कॉमन में तब्दील करिणो आहे, वरी पोइ परसेंटेज में। हाणे असांखे पहिरियों दर्जो मिले थो 0.50। हाणे हिकु किताब में असांखे दर्जो मिलियल आहे, जंहिंमें असांखे सभ खां पहिरियों असांखे छा में हिनखे तब्दील करिणो आहे, डेसिमल आहे, इनखे कॉमन में तब्दील करिणो आहे। कॉमन में तब्दील करण लाइ असांखे छा जवाबु ईंदो, 50/100। 50/100 कीअं, यानी अपान जे पॉइंट कटे 1, पॉइंट खां पोइ जेतिरा अंग आहिनि ओतिरा 0, त यानी मां हिनखे छा में तब्दील कयो, डेसिमल फ्रैक्शन में, कॉमन में। हाणे कॉमन में परसेंटेज में, हाणे कॉमन में परसेंटेज में असां हिन कन्वर्ट करण लाइ छा कंदासीं, ॾिसो अपान में 100 आहे, यानी 100 में 50 आहे त असां चवंदासीं हे 50% आहे। हे असांजो जवाबु। छो त टोटल घणो अथसि, 100 आहे न, ऐं असांखे ख़बर आहे त जॾहिं बि कंहिं जॻह हेठो टोटल हुजे, कोई मथियों अंगु हुजे, त असां हुनखे डायरेक्ट परसेंट कंदा आहियूं। हाणे ॿियो नंबर एग्ज़ाम्पल खणूं था, 2.45।
अगरि इहो असांखे डेसिमल मिलियो आहे त असां हिन कॉमन में कीअं तब्दील कंदासीं 245 भाङे 100 कीअं अपान ॾिनीसीं पॉइंट कटे 1 पॉइंट खां पोइ जेतिरा अंग आहिनि ओतिरा 0 त यानी असांखे छा आयो 245 भाङे 100 हाणे असां हिनखे लिखी सघूं था 245%। सो हे असांजो हिन जो जवाबु आहे। अच्छा हाणे असांजे लाइ हिकिड़ो चैलेंजिंग टॉपिक इहो आहे हिते उहो ईअं त अगरि 2.5 मिले असां उनखे कीअं परसेंटेज में तब्दील कयूं यानी कीअं सभ खां पहिरियां त तव्हां हिनखे कॉमन फ्रैक्शन में तब्दील कयो कीअं 25 भाङे 10। हाणे हिनखे परसेंटेज में तब्दील करण लाइ तव्हां ज़र्ब कंदव 100 छाजे करे तो मां हे ज़र्ब कयां त इन जे अपान में 100 न आहे यानी जॾहिं बि असांखे अहिड़ो अंग मिले थो लेट सपोज 2 भाङे 3 4 भाङे 20 जेको टोटल 100 न आहे ऐं असांखे उनखे परसेंटेज में कन्वर्ट करिणो आहे असां हुन सां 100 ज़र्ब कंदा आहियूं। अच्छा ज़र्ब कंदासीं यानी अपान हिकु हिन जे हेठों बि आहे यानी हेॾो मां साफ़ु करे लिखां त 25 भाङे 10 ज़रबिया 100 भाङे 1। हाणे 0 हिन जो ख़तमु 0 हिन जो ख़तमु या ईअं लिखो 1 ॾांहुं 10 ॾांहुं 100। हाणे ॾिसो हीअं असांजो रिड्यूस थी वियो वधीक नथो थिए हीअं बि नथो थिए असां हिन करे कंदासीं 25 खे 10 सां ज़र्ब कंदासीं त असांजो जवाबु ईंदो 250। हे असांजो जवाबु आहे यानी असांखे जवाबु मिलियो डेसिमल में असां हुनखे कॉमन में तब्दील कयोसीं कॉमन मां हाणे असां हुनखे परसेंटेज में तब्दील कयोसीं त असांखे जवाबु छा मिलियो 250 ऐं असां हुनखे परसेंटेज जी निशानी जे असां हुनखे आंसर कंदासीं। हाणे तव्हां ॾिठो त हिन वीडियो जे अंदरि असां 2 कंडीशन्स पढ़ियूंसीं उहे कहिड़ियूं हिकिड़ी कंडीशन इहा पढ़ीसीं त जॾहिं अपान में 100 अची थो वञे त तव्हां हुनखे बसि कंसीडर कंदव डायरेक्ट परसेंट में। पर अहिड़ी कंडीशन थी अचे जिते असांखे अपान में 100 नथो मिले यानी असां जॾहिं डेसिमल खे कॉमन में कयूं था उते तव्हां 100 ज़र्ब करे हुनखे परसेंटेज में कन्वर्ट करे सघो था। सो हिन वीडियो जे अंदरि मूं कोशिशि कई त 2 कॉन्सेप्ट्स तव्हांजा क्लियर करायां यानी परसेंटेज खे कॉमन मां डेसिमल वरी डेसिमल खे कॉमन मां परसेंटेज। इहे 2 नंढड़ा कॉन्सेप्ट्स हुआ जेके असां हिन वीडियो जे अंदरि कयासीं। इंशाल्लाह ईंदड़ वीडियो जे अंदरि वधीक परसेंटेज खे पढ़ंदासीं। तव्हांजे साम्हूं होमवर्क आहे जेको तव्हां हल कंदव। इंशाल्लाह वरी मिलंदासीं हिकु नई क्लास में तेसिताईं गॾिजो सिंधी थाट सां।